त संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर नानचुन वाले व्लॉग में। आज जाथन हमन ह ढोलकल गणेश। अउ ये बड़े बड़े टूरा मन ह ये नानचुन लइका ला एकदम केंधियावत हवे। मुझे अपने घर जाना है। अउ जेन मेर हमन रुके हवन, ओ मेर बइठे रहा एक झन जूता पालिश करइया। अबे साले। अउ ए टूरा ह काटत रिहिस हे आलू। अउ एखर मेहनत म कोनो कमी नइ हे। एहा परे डरे जूता मन ला खोज खोज के पालिश करत हवे। अउ ए लइका ह भरत हवे दौड़ दौड़ के पानी, काबर कि एला चाहिए रानी, अउ जेन ला चाहिए रानी, ओ भरो तान के पानी। अउ ए टूरा मन ह घर में आड़ी काड़ी नी करे, अउ हिचे आके पोहा बनावत हे, कोन जन मिठाही धुन नहीं ते। गजब बेइज्जती है। अउ हमर करा हो गे हे पतरी के कमी, ओखर सेती ए लइका ओला दू कुटका करत हे। अउ ए टूरा ह अपन दोनों हाथ में खोवत हे, अउ थैली में काय धर के आहत कोन जन। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। समझ रहे हो? अउ ए टूरा मन ह एकदम पोहा ल झोंकवा गप्पा गप खावत हे, हमर बर बचही धुन नहीं ते। अउ ए भाई बांटत हे, तेखर नाम हवे अरविंद गरीब है, अरविंद गरीब। त संगवारी हो, सबो झन पोहा वोहा खाए के बाद में ए मेर चलत रहिस परसाद बर झगड़ा, अउ जबरदस्ती ओखर थैली में हाथ ला डारत हे। अब मोर कहानी पुर गे अउ दार भात चूर गे।